पानी ह फुल गिरत हे, अउ तैं ह पिकनिक गे हस, करइहा म कुकरी साग ह चन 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 चुरत हे, पिए बर दारू हे, ओकर बाद दई ददा डौकी लइका काकरो जरूरत नहीं हे। अक्सर पिकनिक आदमी मन ना कथे ना कि नया साल बर जाथे, नया साल बर नहीं, पियोइया मन बर रोज पिकनिक हे, रोज गे करइहा धर के रांधे। घर के डौकी लइका दे, सब देखत कहाँ हे, कहाँ हे, इहाँ करइहा धर के कुकरी रांध के खा के आथे कन्हार म। लेकिन पिकनिक जाए ला ना फुल मजा आथे। अब का बतावं, अतका मजा आथे ना, त ना अउ जिंदगी में ओकर से बड़े सुकून कोई नहीं हे। मतलब टूरी मिलई सुकून हे, ओकर बाद के कहत रहे। लेकिन ना एक चीज बहुत ज्यादा गुस्सा आथे संगवारी हो, मान ले पिकनिक गे हस तैं, हो गे पिकनिक मनाए गे हस, अउ कोई तैं नहीं नेवते हस कोई आदमी ला, अउ आदमी हे ना हदरहा आदमी हे, बिना पूछे वो पिकनिक में पहुंच जाथे कुकुर कस सूंघत सूंघत। अउ सरमो नहीं लागे ना, चुरत रहिथे साग चुरत नहीं, तुहू म कहे के लब ले मार दी, हाँ बढ़िया मिठाथे, अइसे कहत रही हो। अउ साग चुर ली खाए के टाइम होही ना, त पहिली पोरसानी ओही आदमी हेरी जेल नेवते न रहे पे। अउ गलती से तैं पिकनिक में दारू लेके चल दे हस ना, त अब समझ जा के ना भाई के भगवान के नाम ला गलत हो जाही। घोर अनर्थ हो जाथे गा पूरा एकदम पिकनिक में। ओ वाला कहावत सुने हमर छत्तीसगढ़ी में बने हेवय, सुते म मुते, ओसने हमन टूरा मन अन। नया साल बर आदमी मन पिकनिक जाथे, लेकिन हमन टूरा मन ला दारू पिए के बहाना मिलना चाहिए अउ पिकनिकेच म मिलथे ना। पिकनिक रोज पिकनिक हे हमन बर, न बरसात लागे, न ठंडी लागे, न गर्मी लागे, बस दारू पिए के बहाना होना चाहिए, करइहा म कुकरी साग चुरना चाहिए अउ डिस्पोजल दारू ढराना चाहिए बस। घर म आदमी मर गे हे, अरे साला ट्रैक्टर हे दे अभी बाजत हे। हाँ, घर म आदमी मर गे हे, घर अंगला फोन आही, जल्दी आवा रे, घर म आदमी मर गे हे। त हमन जाबो, ऐसे बात नहीं, नहीं जाबो, जाबो, लेकिन करइहा के पूरा साग ला खा के जाबो, दारू पी के बो, अउ करइहा ल धो मांज के, मतलब हमन ओतका उतारी मांद रहा ना, करइहा ल धो के जाथन। आजकल के टूरा मन ना एक अंगत सेटिंग फोन करके मिले बुलाही, अउ एक अंगत दोस्त ह पिकनिक के बहाना पिए बुलाही, टूरा मन पिए जाही। एकर बर पिए जाही के नशा म रहिहा तो एती जहाँ त ज्यादा टाइम तक हे निपोर के हो, समझ, ज्यादा टाइम तक रुके सकिया हिम्मत रही। अब फेर ए दे हिम्मत गा डर भय नहीं रहे, दारू पीबे त तुमन का समझावत हो? हाँ, तो ओसने टूरा मन आजकल के मन एक अंगत सेटिंग, एक अंगत दारू, दारू पहली भाई, ओकर बाद सेटिंग देखा जाही वाला हो गे हे आजकल के मन। मैं ह ओसने नो, गलत काम नहीं, गलत काम नहीं करें।